ले तो खुदा माना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना। सुन ना। अरे का हो गे? कोई दरवाजा में आके दीपक दीपक करके आवाज लगाथे, तैं दरवाजा खोल दिए। कोई आवाज लगाथे, जा ना, तैं खोल देबे। मैं कैसे जाऊँ? चलो उठो, ओहो। चलो ना उठो। अच्छा नींद लगे रथे, डिस्टर्ब करथस तैं। बेटा। तोला का हो गे? सुबह सुबह से मोर कमरा में आथस। हमू मन बिहाव होय हन, लेकिन अइसने नइ सुते हन बेटा। ये सुबह सुबह मोर कमरा में तैं काबर आथस, बता। कहीं बर नइ आंव बेटा, शासन की तरफ से तोर चिट्ठी आय हे बेटा। जब बोले नइ आय तो बोलबे मत। कैसे? शासन तरफ ले चिट्ठी आहे कथे मेरा बेटा। मैं छोटे की मात्रा में खा लेथंव रे। ये बाबूजी। का हे? बहुत बड़े खुशी की बात है बाबूजी। बहुत बड़े खुशी की बात है? हाँ। अइसने तोर दाई ले भगवान चिन्हत हे का रे? ऐसे बकवास। ये खुशी की बात है, मैं तोला नइ बतांव। कोन ला बता? मैं माँ ला बताहूँ। ए, दीपक की मम्मी। हाँ। कहाँ हस? का होगे? कति हस वो? अरे, तो है। चल बाबू बला। का बा? खाना। दीपक, का बेटा? बहुत बड़ी खुशी की बात है माँ। शासन तरफ ले चिट्ठी आहे। हाँ। अब तोर बेटा के नौकरी लग गे माँ। ये भगवान। नौकरी लग गे? हाँ बाबूजी। का के? देखा तो शिक्षक की नौकरी लग गे। आज से मैं गुरुजी बन गया। मेरा बेटा गुरुजी बन गया। वाह। और मैं गुरुजी का बाप, मेरा बेटा गुरुजी बन गया। वाह। अरे, जब मेरा बेटा शिक्षक है, तो मैं कैसे करूंगा मालूम है? कैसे करबे? मैं तो दूसर बिहाव होहूं जी। देखे रे, देखे, देखे। अब आज दूसरा बिहाव होय के सबका देखा। तुम क्या जानते हो, अभी मेरा सेकंड हैंड जवानी है। जवानी वाला। माँ, हाँ बेटा। खुशी की बात तो है, पर एक दुख की भी बात है माँ। एक दुख की बात है। आज मोला घर से जाना है। आज की तारीख है। आज की तारीख के बारे में बाबूजी। तारीख ले छील देंगे, 15 दिन के पीछू वाला झटका दे। बात है बाबूजी। हाँ, अच्छा दिमाग है, बड़ा दिमाग है वो। तारीख ले छील के झटका दे। ये सब यहाँ पे लगा के बात करे कर ले भाई। नहीं बने तो जा रे भाई। वो आगे से आगे साले ऊपर से क्या कहीं बनी? छोकरी देखी कि नौकरी देखी? दीपा, हाँ। बेटा, आज के युग में गा इंसान ना जब तो पढ़े लिखे रहे बेटा, हाथ में लाख भर पैसा पकड़ के नौकरी के पीछे जाथे, लेकिन नौकरी ह नसीब नहीं होय। बात तो सही है। दीपा, तोर तकदीर ह खुल गे, तोर भाग ह लहरात हे बेटा। ऐसे वक्त, ऐसे टाइम ला मत गवा दीपक, तैं जा। अच्छा, ठीक है, मैं जा रहा हूँ। अरे जाए बात जो। तब नवा नवा गवन सकलाने हूँ ज्योति ला पहले बता देत हूँ। ए ज्योति। हाँ जी। मोर रिजल्ट कैसे में डोका बन गया। वाकई में ज्योति, तैं तो लक्ष्मी समान हस। शायद वाह, वाह। आज मोर घर में तोर कदम पड़ते ही मोर नौकरी लग गे ज्योति। नौकरी लग गे आप मन के? हाँ। ये तो बहुत बड़ी सौभाग्य की बात है हमारे लिए जी। खुशी की बात तो है, पर एक दुख की बात है ज्योति। का दुख की बात है जी? का दुख की बात है बताऊं? हाँ। आज मैं तोला नवा नवा गवन करके लाने हूँ। ए घर में अकेली छोड़ के जात हूँ, एकर ले मोला दुख लगत हे ज्योति। सुना तो का? ना जाने कतका दिन तक तुमन मेहनत करियो, तब तुम्हार मेहनत का व्यर्थ दिखी। आज तुम्हारा सास नौकरी दी, अउ तुमन बोलथो कि दुख लगत हे बात पर करके, दो चार दिन के बाद में मोला लेगे बर आ जाहू, मैं भी तुम्हारे साथ में चली जाहूँ। अरे वाह, बहुत समझदार है महारानी। देख ज्योति, मैं एक साल की नौकरी में जात हूँ, तैं ये घर के ख्याल रखबे, माँ बाबू के ख्याल रखबे और खुद के ख्याल रखबे, ठीक है? ठीक है जी। जा। बेटा। हाँ। जात हस बेटा? हाँ, हाँ, जात हूँ। दीपक की मम्मी? ए, दीपक की मम्मी? हाँ। बाबू जाए बर जात हे, लेकिन ओकर जीव ह अकरस होही वो। एक बात का तो जिंदगी के सवाल है, नौकरी के सवाल है, पागल है, जाके ले चला। माँ बाप ने छोड़िस के लिए अकरथे नहीं वो। जाते हो परदेस।